सब सरपंच मन ह चुनाव जीते बर पेड़ा दिही, मिठाई दिही, त हमन ह का करबो? हमन ह अंडा रोल खवाबो सब ला। ऐ, तें ह सरपंच बनबे अउ मैं ह सरपंचिन बनहूं गा। अरे जकाड़ो, मैं बनहूं सरपंच अउ तैं बनबे सरपंचिन। अउ थारी ल बजाबो चम्मच में ठिन ठिन। हमारा सरपंच कैसा हो? पकलू भैया जैसा हो। हमारा सरपंच कैसा हो? पकलू भड़वा जैसा हो। काय काय किथो रे सारे लपरहा हो? जय राम गा सरपंच भैया। तुंहर दिमाग सटिया गे हे का रे भोभला, कैसे सरपंच सरपंच किथो मोला बे? त सरपंच ला सरपंच नहीं केबो त कोतवाल थोड़ी ना कबो। पकलू भैया सरपंच बनेगा, फोकट में हमारा काम करेगा। ए रे सारा चोट्टा हो, तुंहर मुंह बंद करिहे त नहीं करिहे रे तुमन हर। काय फालतू फालतू सरपंच सरपंच के चिल्लावत हव रे सारा हो। वाह, बने चिल्लावत हव रे भाई पकलू। अब ये दे सरपंच के चुनाव ह आने वाला हे, त हमन ह तुहला खड़ो कराबो कि सोचे रहेन, तेकर सेती तोर जयकारा लगवावत हन। अरे एक बार तो सरपंच बन के देख भाई पकलू, पूरा गांव में राज करबे सारे ले। सारा दतवा हो, जब नेतागिरी के बारे में कहीं जाना नहीं ना, त फालतू फालतू होशियारी मत मारे कर। वाह, काला नहीं जानन हमन ह बे, नेतागिरी के बारे में सब ला जानथन हमन ह। नेतागिरी के बारे में काय जानथस, ले न बता ना सारा भोभला। नेता बने से तोला अउ मोला बहुत फायदा हे भाई पकलू। जैसे तेह नेता बन गेस ना, त मोर काम ह चुटकी में होही, कोनो मेर जाहूं त। मान ले जाए मोला कोनो मेर पुलिस पकड़ ली, त मैं बताहूं नहीं जी, मैं पकलू भाई के ओकर दोस्त हरों यार, छोड़ दव ऐसे कहिके। हाँ, तहन ओतकेच बेर तोर गाल ल रफाक ले मारही बेटा। काबर भाई, छोटे मोटे गांव के सरपंच के तेह नाम लेबे पुलिस करा, त ओह तोला छोड़ दिही कथस रे? अउ डंडा डंडा पजाही रे सारा। त काय निपोर बर तोला सरपंच बनाबो रे भाई के, छोड़ सारे ला। अरे भाई भोभला, तेह कैसे कैसे गोठियाथस यार? बढ़िया खाए पिए ल मिलही किथन निपोर के, तेह त बाजी ल पलटत हस। अरे भाई पकलू, हमन ह तुही चला सरपंच बनाबो, ते कहीं करत हन नहीं जानन। कैसे तेह पागल उगल हो गे हस का रे? हाँ, मैं ह पागल हो गे हंव, ला दारू के शीशी ल मोर मुड़ी में फोड़। भाई पकलू, तेह काबर सरपंच चुनाव में खड़ा नहीं हो किथस यार? अतेक तेह फट्टू होबे कि नहीं जानत रहे भाई मैं ह। सारा बेटा तहीं होबे फट्टू, मैं ह नहीं हों जाने। जब तोर फटत नहीं हे त तेह सरपंच चुनाव में काबर खड़े नहीं होथस, बता ना रे सारे। मोर का फटही बे, मैं हो जाथंव, मोर का हे सरपंच चुनाव में खड़ा। त हो ना भाई, कब के कहत हन हमन हन, बड़ा नखरा मारत हस तहूं। हाँ, तेह चुनाव भर में खड़ा हो भाई पकलू, बाकी सब हम संभाल लेबो। मोला तुमन हा चुनाव में जितवाहू तभे खड़ा हों रे साले, फालतू खड़ा नहीं हों मैं। हमन हा तोला चुनाव में जितवा देबो जी, लेकिन चार पांच ठन शर्त हवय। काय काय शर्त हे बे, पहिली बता तेह। तैं सरपंच चुनाव ला जीत जबे ना भाई पकलू, त गोदी माटी के हाजरी ल हमन ला फोकट में भरबे, कमाऊ में नहीं जावन हमन ह। सीधा डायरेक्ट पैसा भर ला झोंके बर जाबो। अउ दूसरा शर्त का हरे बे? अउ दूसरा शर्त ये हरे, जैसे गांव में विकास करे बर अड़बड़ अकन पैसा आथे ना, तेला पूरा घोटाला कर करके, कर करके पूरा जेब में भरना हे। अउ 5 साल के अंदर में हमन ला प्रधानमंत्री आवास योजना के लाभ मिलना चाहिए, बात खतम। त जी, अतके शर्त ला पूरा कर दे, तहन हमन तोला सरपंच बना देबो, जितवा देबो। सारा लपरहा हो, तुंहर चक्कर में मैं सरपंच चुनाव में खड़ा हो जहां। तहन जियत भर तो मोर डौकी ह मोला गारी दिही बे। अरे गारी वारी नहीं देवय ना यार, मैं ह थवा ना, मैं ह भौजी समझाहूं, ते टेंशन मत ले। तैं ह काली जुवार रेडी रबे, सरपंच के ना फारम भरे जाबो हमन। हाँ चल ठीक हे, बिहनिया करना चिपरा ल धो के मिस कॉल मारबे। जा ना रे साले, डौकी ल पूछ के सरपंच चुनाव में खड़ा हों किथे, कतेक अक्कल हे ये टूरा के। एक बूंद दिमाग उमाग नहीं हे रे भोभला, पूरा डौकी दिमाग में चलत हे। मारे ने सारा पकलू ह कहीं करे रे कढ़ी, हमला काहे। चुनाव होवत ले कंस के पीबो खाबो, हमर काम खतम। वाह, त तहीं ह त कसम खवा हस रे सारा, चुनाव जीतहूं कहिके। कसम ल त खा डरे रे कढ़ी, त कहनी पोल जीतही चुनाव में। त सरपंच चुनाव में हमर गांव के कोन काखर जीते के चांस हे, बता ना मोला। सबले पहिली तो सरपंच चुनाव में लड़वाए बर चार पांच झन ला खड़ा कर लेथन रे कढ़ी, तेखर बाद हमन डिसाइड करबो कोन ह जीत सकथे अउ कोन ह नहीं जीत सके तेला। हाँ, बढ़िया बात ल त कहत हस, लेकिन कोन ला बकरा बनाबो, चल ना त। अउ डोकरा, काय काम चलत हे गा? एकदम ठेलहा हवय तइसे लगथे, घाम में रनिया तपत हे। भई गे, सबे बुता ह त हो गे, ओकरे सेती ठेलहा बइठे हे रे बाबू। खाना पीना हो गे बबा तोर गा? हाँ, खाना पीना हो गे रे बेटा। काय साग बनाय रहिस त गा डोकरी दाई ह? भई गे, काला बताबे रे, आलू चुचुटिया ताय। त आलू चुचुटिया के साग ह तोर बने नहीं लगे गा, तेमे भई गे कहत हे। मोला नहीं मजा आय साले ह, आलू चुचुटिया ह कतेक ला खाबे। सुन त बबा, अभी पंचायत कोती काम ह कइसे चलत हे गा, गोदी माटी कइसे नहीं खोलवात हव? पंचायत के तेहा बाते मत करे बाबू, पूरा काम ह आधा अधूरा परे हे सरपंच के मारे। काबर बबा, सरपंच ह बने नहीं हे का गा? काला बताबे रे बाबू, ना तो सचिव में ठिकाना हे, ना तो सरपंच में ठिकाना हे, पूरा लेदर बेदर चलत हे। त मैं ह काय कहत रहेंव बता बबा? हाँ बता ना रे भोभला। मोर हिसाब से ले ना तहीं ह सरपंच में खड़ा हो जा ना गा। कइसे कइसे गोठियाथस रे बाबू, मोला कोन ह वोट में जिताही रे फालतू आदमी ला? काबर नहीं जीतबे त गा, हमन तो बइठे हन तोला जिताए बर। नहीं रे टुरा, सरपंच के चुनाव लड़ना छोटे मोटे बात थोड़ी ना हे रे। सरपंच के चुनाव लड़े बर तोर बर कोन से मारवा ह बड़े बात हे गा? जियत भर पंचायती बुता ल करत हस तेन ह नहीं जानबे? नहीं, पंचायती बुता ल जानथों रे बेटा हो, लेकिन तुमन ह तो एकदम डायरेक्ट सरपंच बने कथत रे। त पंच बन के कोन से मार तेहा उन्नति कर डरे हस गा, तेन सरपंच नहीं बना कथत? हाँ बाबा, तेहा सरपंच में खड़ा हो ना गा, बाकी बर तो हमन बइठे हन तो प्रचार प्रसार करे बर। सरपंच चुनाव मोला कोन ह वोट दिही रे टुरा हो? गांव भर के मनखे मन ह पटेल ल जितवा देथे हर साल। ये साल पटेल ह सरपंच चुनाव नइ जीत सके, मोर से लिख के ले लेते हन। गांव के मनखे मन खुदे ओखर बारे में चारी चुगड़ी करत रहिस हे। कइसे रे कढ़ी, अभी हमन आवत रहेन त माईलोगिन मन वइसने गोठियात रहिस न रे। हव गा, पूरा महिला कमांडो मन ह पटेल सरपंच ल ए साल जितानेच नइ हे कहत हे। त गा बहुत देख डरिस न गा पटेल सरपंच ल, के घाव, तीन घाव होगे सरपंची चुनाव जीतत। अब पूरा गांव भर के मन ह नवा सरपंच बनाबो कि डिसाइड करे हे, त ओकरे सेती मैं तोला सरपंच चुनाव खड़ा हो जा कि जोजियावत हंव। सही कहत हस रे भोभला डॉन। आज तक होगे भोभला डॉन ह जिंदगी में सच नइ बोले, तोर करा थोड़ी ना लबारी मारहा गा, तहूं अलकरहा गोठियाथस। हाँ गा बाबा, हमन ह तोल बतात हन गा, तें ह सरपंच चुनाव में खड़ा हो गेस ना, त तोर जीतना एकदम तय हवय। अउ अगर तें ह सरपंच चुनाव में जीत गे, त तोर तो चांदी चांदी हे गा। त सरपंच चुनाव ला लड़े बर तो घलो गजब अकन पइसा लगथे रे बाबू। हाँ, हाँ, तें ह काबर पइसा ल डरत हस गा? एक घात सरपंच बने देरी हे तोला, चार घर के कोंठा के पइसा खाबो तहन छुटा जही। कइसे रे कढ़ी, मैं गलत कहत हूँ त बता। हाँ ना गा बाबा, टुरा भोभला बने कहत हे, बात ह तोर कइसे समझ में नइ आथे ते। नहीं, तहूं मन बने कहत हे रे बेटा हो, काबर महूं ला सरपंच चुनाव में खड़ा होके थोड़ा सौख लगत रहिस हे। वाह, त अउ काला सोचत हस रे भाई, तें ह सरपंच में ऐसा खड़ा होबे, मतलब होबे, हम बता देथन तोला। कइसे रे कढ़ी? हाँ गा, हमारा सरपंच कैसा हो? मेछर्रा बाबा जैसा हो। अरे जीतेगा भाई, जीतेगा, मेछर्रा बाबा सरपंच चुनाव में जीतेगा। रहा ना रे टुरा, चुनाव में पहिली खड़ा होवन दे रे, तहन जयकारा ल बोलवाहा। मैं नइ जानंव गा डोकरा, तें चुनाव खड़ा होबे मतलब होबे। तहीं ह सरपंच चुनाव खड़ा होबे ना, तभे हमर गांव के उन्नति हो सकथे, नहीं ते मन घुरवा बना दिही निपोर के मन। कइसे रे कढ़ी? हाँ, त गा बने कहत हे ये टुरा ह। चल ठीक हे, मैं चुनाव में खड़ा हो गया हूँ, है नहीं? अब मैं तोला विस्तार से बतात हंव गा, तोला चुनाव कइसे जीतवाहूं, तेला ध्यान से सुन। हाँ, ले चल बता। सुन, मान ले जाए हमर पंचायत भीतरी चार झन सरपंच ह खड़ा होत हे, मैं जीतहूं, मैं जीतहूं कहिके। हाँ, त हमन ला तीने झन सरपंच ला हरवाना हे, काबर चौथा सरपंच तो तैं हरस। हाँ, एक जतना सरपंच चुनाव में खड़े रही, तेन मन ह घरो घर जाके काय बांटही, लुगरा बांटही, दारू बांटही, पइसा बांटही, लेकिन हमन ह वइसे नइ करन। त कइसे करबो? हमन ह कुछ अलग करबो ना गा, तभे त वोट ल दिही हमन ला। कइसे रे कढ़ी? हाँ, कुछ हट के ना अलग करे लगही, तब चुनाव हमन जीतबो। त का करे लगही, कइसे करे लगही, कहीं कुछ बताहू त रे बाबू हो। का कर सकथन रे कढ़ी, दिमाग लगा ते कात कन तोर घोड़ा दिमाग ला। चुनाव जीते बर का कर सकथन हमन ह? अइसे कर सकथन भाई भोभला, माईलोगिन मन ला एक एक ठन छाया दे देबो, अउ डउका जात मन ला एक एक ठन टाबेल दे देबो। तोर दाई डउका ल देबे, सारा चोरहा। काय बे बने बताए हंव? माईलोगिन मन ला छाया देबे कथस, अउ डउका जात ला पटका देबे कथस, त बने बात हे रे। मोर दिमाग में तेला त मैं बताए हंव रे सारा, तहूं सोचे नइ सकस। दिमाग लगाथस त बने जम जाए तइसे दिमाग लगाए कर ना बे, काबर फालतू दिमाग लगाथस? हाँ, ले ना रे सारा, मैं दिमाग लगा डरे हंव अपन, अब तें ह काय दिमाग लगाहस, चल बता। एक आध कर रुकबे रे, सोचन ते दे, मोर दिमाग लगात हंव मैं। तोर करा दिमाग नइ हे सारा भोभला, काय दिमाग लगाबे तें? मैं कहत रहेंव, अइसे करतेन, हाँ, ठीक, हाँ, ठीक हे, मोर करा एक ठन दिमाग आ गे। हाँ, ले चल बता। सब सरपंच मन ह चुनाव जीते बर पेड़ा दिही, मिठाई दिही, त हमन ह का करबो? हमन ह अंडा रोल खवाबो सब ला। कइसे गा डोकरा, बने बताहूं नहीं मैं ह? हाँ, थोड़ा नवा डिजाइन के लगत हे, वइसने करबो, जीत जाबो कहूं चुनाव ला। ले चल जा, त बहुत बेर होगे, जा भात बासी खा ले। अरे साले ले, ये साल कहीं हो जाए, सरपंच चुनाव खड़ा होना हे, आर नहीं पार नहीं नरवा के धार। त गा मैं ह बतावत हंव तोला खुदे, अरे सरपंच चुनाव जीत गेस ना त तोर चांदी चांदी होही। हाँ, तहन गांव भर के मनखे मन ह तोर खोजत आही, सरपंच कहाँ हे, साइन मरवाना हे कहिके। हाँ, बने कहत हव रे टुरा हो। ले ना त जा ना, पहिली भात बासी खा ले गा, तहन आन दिन गोठियाबो एखर बारे में। ए राजा, हमर काम बन गे नहीं रे कढ़ी। अरे भोभला, अब तो मजा आएगा पीने खाने में। ये दे सूरा पीला लेगबो का रे कढ़ी? नान चल ना, का करबे बे, एखर दाई ह रतिस ते पोटार के लेग जतेन। चल ना लेग जथन बे। सूरा बड़े बाढ़ही तहन निपटाबो नहीं रे। पाछू म डोकरा बीड़ी पियत बइठे हे रे बेटा, जान रही त मरत ले मारही, चल बे। ए बबा गो, हमर बात ला सुने होबे त कोनो ल मत बताबे, हैं? चुनाव के दिन में तोला दू ठन अंडा रोल खवाहूं। बेचारा डोकरा ल बता दे रे कढ़ी, भले दू ठन अंडा रोल खा लेबे गा, लेकिन हमर बात ला कोनो ल झन बताबे कहिके। हाँ, बने करेस, ले चल। चिरकी भाई घर में हवस का जी? चिरकी भाई, ए चिरकी भाई। अरे हाँ, कइसे भाई भोभला, कइसे आना होइस बताओ? ओहो, तेहा तो एकदम सलमान खान बरोबर दिखत हस भाई चिरकी, एकदम बॉडी साडी हो गे तो। हाँ, रोज एक्सरसाइज करथस तेकर सेती सलमान खान बने हस रे बाबू। चिरकी भाई, हमन ह तोर करा एक ठन बात ला चर्चा करबो कहिके आए रहेन। हाँ तो बता ना रे भोभला, काय बात हरे ते? तैं ह तो जानते होबे भाई चिरकी, छत्तीसगढ़ के हर गांव-गांव में नाली बनत हे, सड़क बनत हे, टंकी बनत हे, भवन बनत हे, लेकिन हमरे गांव ये कइसे हरे? रोड मन में ब्रेकर बनत हे। ये सब सरपंच मन के हरामखोरी के सेती ताय रे भोभला। त जी, इहीच बात ल त महूं तोर करा कहत हंव, हमर गांव सरपंच में ठिकाना ह नहीं हे। त ओ बात ल त पूरा गांव भर ह जानत हे यार। त अइसने करत हे त तोला बने लगत हे जी? बने त नहीं लगत हे लगे बर, लेकिन काज कर सकथन रे भाई हमन। तैं ह बहुत कुछ कर सकथस भाई चिरकी, लेकिन अपन पावर के इस्तेमाले नहीं करत हस तैं ह। तैं निपोर आवर पावर के बात करथस रे भोभला, तहूं समझ नहीं आथे तोर बात ह। ये चिरकी भाई समझा रे कढ़ी, तहीं बता मैं का कहना चाहत हंव तेला। हमर कहना ये हे भाई चिरकी, जब जानत हस तैं ह बेरजत्तापुर के सरपंच ह हरामी हे कहिके, त तैं ह काबर सरपंच चुनाव में खड़ा नहीं होत हस, तेला पहिली बता मोला। त जी, इहीच बात ल मैं तोला आधा घंटा के समझावत हंव रे भाई, तैं समझबे नहीं करत हस। तुंहर मतलब मैं ह सरपंच चुनाव में खड़े होंव ना रे। त जी, तहीं ह सरपंच चुनाव में खड़े होबे ना, तब हमर गांव के उद्धार हो सकथे, नहीं ते गए बेड़ा पार हे। कुछ उन्नति होने वाला नहीं हे हमर पंचायत में, पूरा लेदरा बरोबर काम करत हे निपोर के मन ह। त का तेहा सरपंच चुनाव खड़ा हो भाई चिरकी, जितवाय काम हमर हरे, फुल प्रचार प्रसार, हमन अपन जान दे देबो तोरे जितवाय बर। बने कहत हस रे भोभला, ये बात ल त मैं सोचबे नहीं करे हँव, सरपंच चुनाव में खड़ा होना हे कहिके। देख भाई, भले हमला कहत हबे छोटा मुंह बड़ा बात कहिके, का हे आजकल के जवान सरपंच मन जइसन काम करवा सकथे, तेला डोकरा मन कहाँ करवा सकही, तहीं बता ना। ओकरे सेती तोला बेरजत्तापुर के सरपंच के पद में हम देखना चाहत हन गा, ओकरे सेती आए हन तोर करा चर्चा करे बर। ताकि नहीं ते हमला का हे, बीच गली में सरनदान ह बोहावत हे, तेन बोहावत हे। नहीं, ये बात हे, एकदम गंभीर बात हरे ना भाई चिरकी, थोड़ा अच्छा से सोच ना जी तैं ह जी। हमर गांव ला तोर असन बॉडीगार्ड सलमान खान बरोबर सरपंच चाहिए गा, तभे उद्धार हो सकथे, नहीं त गया भैंस पानी में। कइसे बोल ना भाई चिरकी, कुछ बताबे त जी। बात ला कहे बर त तुमन ह अच्छा कहत हव रे भोभला, लेकिन महूँ ला घर डहर ले पूछे लगही ना यार, अतेक बड़े सरपंच चुनाव के लड़ई लड़े बर एकाध कन छोटे मोटे बात थोड़ी ना हरे। नहीं, हम घर वाले ल मत पूछ कहिके नहीं कहत हँव रे भाई चिरकी, तेहा तोर घर वाले ल पूछ ले, सरपंच चुनाव में खड़ा होवत हँव कहिके, तोर सगा संबंधी ल पूछ ले, तोर सारा डेढ़ सारा ल पूछ ले, तोर दोस्त मन ल पूछ ले, तब हमला बताबे तेहा। सरपंच चुनाव में खड़ो करवाए बर तोला कोई जोर जबरदस्ती नहीं करत हे रे भाई, तोर मन होही त खड़ा होबे सरपंच चुनाव में, अउ नहीं होही त हमन ह खड़ा नहीं करवाबो तोला जी। नहीं, मोरो मन ह होवत हे सरपंच चुनाव के लड़ई लड़े बर, त तोर भांटो ल पूछ के का करबे यार, जवान शरीर अभी रे तेहा सरपंच नहीं बनबे त कब सरपंच बनबे, डोकरा होबे त? कइसे रे कढ़ी, गलत कहत हँव त बता। अरे एकदम 100% बने बात ला कहत हे गा भोभला ह। देख रे भाई चिरकी, हमन ला कुछ मिलना जुलना नहीं हे, हमन ह गांव के विकास हो जाए कहिके लगे हन गा, तेकर सेती तोर जवान शरीर देख के सरपंच में जिताना हे कहिके हम तोर करा आए हन चर्चा करे बर। हाँ ठीक हे ना यार, तहूँ मन बढ़िया बात बताहो मोला, महूँ ह चर्चा करत हँव घर डहर, सरपंच चुनाव के लड़ई लड़ना हे। ए तोर हाँ कहत भर देरी हे भाई चिरकी, पूरा आधा गांव ह मोर बात ला मानथे। चिरकी भाई सरपंच के चुनाव जितवाना हे कहिहा ना, त तुहीच ला जितवाही, तोर छोड़ कोनो अउ ल जितवावे नहीं। कइसे भाई कढ़ी, बने बात ला कहत हँव नहीं? हाँ, पूरा 100% जीते के चांस हे जी चिरकी भैया के। ले तो मैं ह घर डहर चर्चा करके तुमला काली बतात हँव फाइनल ला। हाँ, बने बिहनिया चाय पी के बात ला बताबे भाई हमन ला। हाँ, ले ठीक हे, मैं तुमला बतात हँव, ये सरपंच के चुनाव जीतना हे रे। जिंदाबाद भाई जिंदाबाद, चिरकी भैया जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा, चिरकी भैया सरपंच रहेगा। ले तो भैया चिरकी हमन निकलत हन, बने शुभ शुभ बात ला बताबे भाई बिहनिया कन। हाँ ठीक हे ना यार, मैं बिहनिया बतात हँव तुमन ला। कइसे रे कढ़ी, हमरा काम बनता अउ भाड़ में जाए चिरकी। अब देखेंगे सरपंच चुनाव का तमाशा। और भोभला डॉन के जाल में चार बोकरा को फांसा। जय भल्लाल देव कटप्पा। ये रे जकाड़ा सुन तो रे। हाँ, काय जी डौका? अरे मैं ना तोला एक ठन इंपॉर्टेंट बात बताहूँ कहिके आए हँव रे जकाड़ो, बता तोला। मोला नहीं बताबे त कोन ला बताबे? अरे ओ टुरा भोभला मोर संगवारी मन ह कहत रहिस हे मोला सरपंच चुनाव में खड़ा हो जा कहिके। ऐ, तेहा सरपंच बनबे अउ मैं सरपंचिन बनहूँ गा? अरे जकाड़ो, मैं बनहूँ सरपंच अउ तैं बनबे सरपंचिन। अउ थारी ल बजाबो चम्मच में ठिन ठिन। चल लबरा कहीं के। बने कहत हस रे जकाड़ो, मैं बनहूँ सरपंच अउ तेहा बनबे सरपंचिन। चल ना त बना दे सरपंचिन, अउ बढ़िया बात हे, मस्त टुन टन से रहिहे तैं। टुन टन से रहिबे तेला जान डरे रे जकड़ी। लेकिन सरपंच चुनाव जीते बर तोर गहना गुरिया ल बेचे लगही। निपोर ला, तोला गहना गुरिया ल बेचन दूँ खसवा हा। त तोर दाई डौका ह बनाही तोर सरपंचिन। मोर दाई डौका कहिबे त इही मेर गड़िया दहा तोला। त बने कहत हस रे जकड़ी, सरपंचिन बनना छोटे मोटे बात हरे रे, पैसा खर्चा करे लगथे ओखर बर। हमला नहीं बनना हे सरपंचिन, जा भाड़ में जा। त अभी तो सरपंचिन बनहूँ कहिके गेज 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 हाँसत रहे रे, कइसे होगे तोला? वाह, कइसे होगे कथस, गहना गुठी ल बेचत हस त बने बात हे। मोर सोला सिंगार ला थोड़ी ना बेचहूँ मैं। सोला सिंगार करके सोना अउ चांदी ल बेच के चले आबे जकाड़ो अंगना म मोर, सरपंचिन बनाहूँ गांव के मैं तोर। भाई के टार तोर मुंह ला लपरहा कतर के। अरे ये भौजी, ये भौजी, ये भौजी, वो तोर डौका काय कहत हे? देख ना गुड्डू, सरपंचिन बनाहूँ कहिके मोर गहना गुरही बेचहूँ कथे। त का होही, बेच देना भौजी, सरपंचिन बनबे तहन मार किलो किलो पहिनबे। देख ना यार, मोर बात ला समझ में नहीं करत हे तोर भौजी हे। अरे मोर भौजी, सरपंचिन बनना बहुत बड़े बात हरे, किस्मत वाले मन ह बनथे। ऐ सही में गुड्डू? का वो निपोरी भौजी, तहूँ कहीं निपोला नहीं जाना। कइसे रे जकाड़ो, अब सरपंचिन बने बर तोर गहना मुंदरी ल बेचबे नहीं? टार दादा, हम नहीं बेचन, हमर दाई बाबू ल पूछ लेबो तब बेचबो। तुंहर असन लपरहा मन के बात में आ गेन त हमर ठन ठन गोपाल हो जाए। अरे रुक ना वो भौजी, कहाँ चल दे सन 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 सन। ये दे अइसने ताय रे भोभला, मोर बात ला सुनबे नहीं करे तोर भौजी हे, त मैं कइसे ढंग के सरपंच बनहूँ तहीं बता ना। तैं हा खुदे भौजी ल चघा डरे हस त कहाँ तोर बात ला सुनही हो? कहाँ चघा होबे, बने भीयम रेंगत हे। तोर मुड़ी म चघा डरे हस कहत हस रे साले भकहा। भाई गे रे भोभला, सरपंच बनहूँ कहिके सपना रही तेनो ह खतम हो जाही तइसे लगथे। सरपंच नहीं बनत त झन बन रे सारा, तोर असन 50 झन हवे हमर गांव में। अरे कोन कोन हा वो सरपंच चुनाव में खड़ा होवत रे? हमन हा दू तीन झन के कान फूंक के आ गे हन रे पकलू, अब कोन हा खड़ा होथे तेन पता चल जही। वाह, त भाई गे रे भाई, मैं सरपंच चुनाव में खड़ा नहीं होवँव, नहीं त मोर ऐसी तैसी धनिया बोआ जही पूरा खर्चा पानी में। सरपंच चुनाव में खड़ा नहीं होवत त मत होना बे साले, बाकी झन तो खड़ा होवत हे, ओखर मन के कस के पीबो खाबो। हाँ, बस यही तो काम हरे हमर। कोनो जीते चाहे कोनो हारे रे भैया, ओकर से हमला कोई मतलब नहीं है, सबके खाबो अउ सबके बजाबो। हाँ जी, सबका साथ सबका विकास। अउ जेन ह सरपंच में जीत गे तेन ह खटिया में नाच, हमला काहीं निपोर करना हे। हाँ जी, अपना काम जनता अउ भाड़ में जाए सरपंची। तो संगवारी हो, आज के वीडियो ला यही मेर समाप्त करत हन। वीडियो कइसे लगिस कमेंट करके बताहू। अउ जेन भैया मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन सब्सक्राइब करके हमर दूसरा वीडियो देखहू। बोल दे छत्तीसगढ़ महतारी की जय। अउ एक पौवा दारू पी के डबरा म गए।